अस्सलाम वालेकुम दोस्तों, welcome to another video. कैसे हैं आप लोग? उम्मीद है खैरियत से होंगे। मैं हूं असद और एक बार फिर एक और नई वीडियो के साथ आपकी खिदमत में हाजिर हूं। और आज मैं जिस वीडियो के ऊपर रिएक्शन करने वाला हूं, वो अमित भाई की पॉडकास्ट है, जिसके पार्ट 1 के ऊपर मैंने रिएक्शन किया था, पर काफी टाइम गुजर गया, तो उसके पार्ट 2 के ऊपर मैं रिएक्शन नहीं कर पाया, क्योंकि अमित भाई की ये पॉडकास्ट थोड़ी सी लंबी थी। पार्ट 1 मैंने अपलोड कर दिया था, जो आपने देखा और पसंद किया था, पर पार्ट 2 जो था वो रिएक्शन वीडियोस नहीं बना पाया, क्योंकि कुछ फैमिली फंक्शंस थे जिनको अटेंड करने में बिजी रहा, इसका पार्ट 2 मिस हो गया था। तो वीडियो को एंड तक जरूर देखिएगा, आप एंजॉय करेंगे और चैनल को सब्सक्राइब करना ना भूलिएगा। मन्नै मुश्किल हो गई भाई। तो कई बार हो जा यार, इसे हालातां तै लिकड़ रहा हूँ, थोड़ा अलग है कि भाई मेरे उस तै कोए नाराज नहीं होना चाहिए। कलाकारी को लोगों देखी जागी, बाद की बात है। एक आत्मा का फर्क हो जा। बहुत आदमी सैं उनको मतलब ए कोन्या, चाहे को मरता मरो। समझ रहे हो ना? लिकड़ रहे हैं उन दर्द जब आदमी का ना, तो कुदरती उसकी जिंदगी में वो असर करण लाग जा। सही कह रहे हैं, बिल्कुल। शोशाबाजी का मतलब के देखो आप, के हो शोशाबाजी? बेरा नहीं भाई, मैं तो करदा नहीं। अरे बेरा तो समझे नहीं, मैं वो नहीं कह रहा आप करो या ना करो। हाँ, बस उसे नै शोशाबाजी मानूं मैं तो, अक भाई म्हारे धोरै कोए चीज अर उस धोरै कोन्या अर हम उसनै नीचा दिखावां। किसे आदमी नै छोटा फील कराना शोशाबाजी हो। हाँ, बिल्कुल, यही है मैं तो। ओ, ठीक। यही तो है ना, मैं घड़ी पहरे हूँ, आप धोरै घड़ी कोन्या। अच्छा, मतलब आप कुछ अब उस घड़ी का आप दूसरे तरीके तै भी उदाहरण दे सकां। हाँ भाई, या भी तेरी है यार, या कोई बात थोड़ी है, बहुत सी चीज हो है ना। और एक आपां नू दिखावां कि भाई तू नहीं ले सकता, या मैं ले रहा हूँ। एक दिन मेरे तै कोए सही कह रहे हैं यार, बिल्कुल। हाँ, एक उनका नाम आके, अरे भाई साहब, चैन ये चीज नहीं करनी चाहिए बंदे को। तो मेरी माँ कर लिया करती इस टाइप के मजाक, वा जचा दिया करती आदमी के। अल्या मखा, मन्नै दिमाग लाया, मैं राजी हो रहा वो पूरा। मैं इंगे ना, अल्या हाँ भाई साहब, मैं तन्नै कुकर बेरा पाट्या चैन नकली है? मखा इंगे ना, बताइए ना, किसे तै चैन नकली है। थोड़ी देर पाछा आप लगे, नू बोले, भाई साहब, असली है, झूठ बकाओ। मखा, तू किस टाइप तै राजी होगा, मन्नू बता दे, मैं उसे टाइप तै तेरे आगे कह दूँ, भाई, तू नू राजी होंदा हो, मन्नू कह दूँ, नकली है, तो भाई, नकली है। और तू नू मानदा हो, हकीकत में तो ये असली है, और तू नू मानदा हो ना, नकली है, तो मैं कति कह दूंगा, भाई, ये चैन नकली है। तू राजी होना चाहिए। क्या बात है यार। तेरी हांसी इन चीजां तै ज्यादा वो ग्रेट बंदा है यार। तो कई बात हो जाए। फर्क है कि आपके धोरै कोई चीज है तो वा आपका उसका नजरिया के है उस चीज नै अपनाण का, कि आप खुद का शौक सा है मन्नै, गाड़ियां के नंबरां का, फोनां के नंबरां का। ये शोशाबाजी का हिस्सा कोनी। हाँ, मतलब नू कोनी है कि भाई किसे धोरै नहीं है तो मैं उस आगा हवा तारूंगा या कोई ऐसा, बिल्कुल भी नहीं है। अच्छा, ऐसा भी अमित भाई के, मतलब कोई कुछ पहर रहा है या फिर कोई बड़ी चीज ले रहा है, उसके भाई चाल चलन तै, उसकी आवाज तै नू बेरा पाट जाएगा कि भाई यो आदमी घमंड में है। इब तो ऐसा हो ही रहा है भाई, मैंने वो आपको बीच में बात बताई थी ना, कि इस कागज नै आदमी को हल्का कर दिया, इस कागज के बोझ नै आदमी को। आजकल तो आदमी देखते नहीं आप कितने ज्यादा लेवल की, पहला बताओगा, अपने बारे में बताओगा पहला। मतलब नू नहीं यार, आदमी इतनी दूर तै आया है, बोल बतला, चाय पाणी, सौ बात हो, दुख दर्द भी तो हो सके है ना। बिल्कुल। बहुत सी चीजें हो भाई, आदमी के बात है, कुछ बात करो, उससे बतलाओ, हैं, लेवल ये वो कर दिया, ये कर दिया, अरे के कर दिया भाई? क्लासिक। मेरे धोरै एतवार नै आवैं, मेरे धोरै इतना गरीब तबका हो जिसकी कोई हद नहीं। बहुत आदमी इसे आवैं, आप यकीन नहीं करोगे, अक आण का भाड़ा था, जाण का कोन्या। इतना प्रेम कोई किसी तै कर सके है? एतवार नै आण का भाड़ा, जाण का कोन्या। क्या बात है यार। जो मानसिक, उन्हें नुए नहीं बेरा आड़े तै कुकरे पहुंच गए, उनका दिमाग ठीक नहीं, उनके घर के नू कह, भाई इसके दिमाग में वो, इन्हें बिठा के आइए। अक भाई फिर उन्हें बस में बिठा के आवां, भाड़ा दे के आवां। और बस आले तै कहूँ, भाई साहब, इन्हें थोड़ा ध्यान तै वो करियो, के क्या करें, क्योंकि वो प्रेम है। और गरीबी अमीरी के करेगी, और के शोशाबाजी करेगी, के कलाकार बनू उस आदमी आगे, बताओ आप। सही बात। तो यो प्रेम है, यो के बेरा कितने कितने धक्के खुआ दे। और ये इतने बड़े बड़े एक्टर हैं, इतने बड़े बड़े सिंगर हैं, और इनके चार हाथ लाग रहे हैं। प्रेम है लोगों का। बिल्कुल। और ये कंट्रोवर्सी भी एक हद तक हो है। लता बहन जी की कोई कंट्रोवर्सी क्यों ना करता? बेरा आपने किस बिरादरी के लता बहन जी? नहीं बेरा होगा ना, ना कोई दूसरा धर्म का भी नहीं करता होगा। सब उनकी रिस्पेक्ट करें हैं। तो ये भी एक हद तक है। तो वो एक लेवल ऐसा है, वो उस लेवल पे चले गए कि उनको लोग भगवान का दर्जा माने, जीते जी आदमी को। संगीत में, हाँ। माने है ना? हाँ। है तो आदमी है, हाँ। पर अपना स्वभाव और अपने व्यक्तिगत आचरण के कारण आज देख लो कितनी दुनिया उन्हें आपने पूजे। के लगे वो, मतलब, के का, क्यों? बिल्कुल अच्छी बात है, आचरण की बात कर रहा हूँ मैं। उनका व्यवहार के कारण आज वो चीजें हो रही हैं। कोई भी ना करता ना, तो इतनी दुनिया में कोई ना कोई तो गाल देंदा पावै है। पर कोई नहीं देता। देख ले, कोई धर्म नहीं उनके वो करता विरोध। तो वो एक, मतलब, एक आचरण की बात है ना। कदे अगले नै शोशाबाजी करी होगी, ना के तोड़ा होगा किसी चीज का। सोच के देखो आप, इतने खरबपति बैठे, चाहे एक तै भी कह दे, मन्नै शहर नाम करा दे, है ना? किसी की भी आमतौर पे कंट्रोवर्सी फिर क्यों होए, अगर उनकी ना हुई और अपना हो जाए? नहीं होनी चाहिए। नहीं होनी चाहिए। मेरे गैल तो रियलिटी हुई, मतलब, मेरे गैल तो अत्याचार होया, कंट्रोवर्सी भी के हुई। मेरे तो आज भी 5 साल तक फोन बंद है, एक एक दिन में 80-80 धमकी। और जातिगत कमेंट करने, ये मेरी कोई गलती थोड़ी है, मैं सैनी हूँ, बता मेरी ये क्या गलती आपके है? पास, हाँ, जो ये काट करना है, के कहना होया कर इनका, मतलब, किस बात पर? जब इतना भुंडा दिन हो गया था, यो पानीपत उलझाया, मैं खामखा के मैटर में उलझाया। हाँ। के ये बदमाशी गाने नहीं आंदे। और मन्नै बड़ा दुख होया कि मेरे कुछ कलाकार साथी भी उन्हें गेला लाग रहे थे। अच्छा। हाँ, और वे कलाकार साथी नू सोचां, आज मैं उन धोरै बैठूं, तो क्या मैं अपनी जगह गलत हूँ या ठीक हूँ? मेरा इतना जीवन रहा भाई साहब, और मेरी तमन्ना, मैं इंडिया के हर 10वें आदमी तै मिलूंगा, और शायद मालिक नै मेरी पूरी करी तो। मन्नै आदमी तै बड़ा प्यार है। और मन्नै दुख आ रहा, मन्नै कभी भी कोई कलाकार की याड़ बात भी कर दे ना, कोई काटबाज कर दे, कोई भी बात कर दे, मैं काट दिया करूँ बात नै। भाई साहब, अपनी बताओ, मखा आप, मन्नै बड़ा दुख होया करै भाई, वो भी तो मेरा ही भाई है, के बात हो गया, मेरी लाइन तो नहीं है वो। और यो उसकी काट करा तो मेरी भी तो करेगा किते। तो मैं नहीं सोच सकता भाई, मेरे सामने देख, सीधी सी बात है। इब ना मन्नै कोई तंग करता, क्योंकि ये ओड़े तै लाके ओड़ बंदे थे मेरे पीछे जो लाग रहे थे। अरे भाई, मतभेद है, कंपटीशन है, मैं मानूं कंपटीशन है, तो उसनै कंपटीशन के तरीके तै लड़ो ना भाई। आपां दोनों गायक हां, अपने में नू रहनी चाहिए भाई, मैं इस तै बढ़िया गाना करूंगा और वो भाई मेरे तै बढ़िया गाना करेगा, पर मतभेद सही कह रहे हैं यार, एक एक बात सही कह रहे हैं। आप मेरी वीडियो आज तै 4 साल पहले कितनी ठा के देख लियो, और वीडियो मेरे शब्द देख के बाबा, मैं गरीब आदमी हूँ, और भाई मेरे हालात बड़े ठीक ठाक के से हैं, और भाई कोई भाई मेरे तै गिला शिकवा ना रखे किसी भी प्रकार तै। क्यों, या मतलब या चीज आपने क्यों कहने की जरूरत पड़ जाती है बार बार? क्योंकि मेरे पीछे इतने लोग पड़ रहे थे भाई। और मैं नू चाहूँ था किते ना किते किसी के भीतर में इंसानियत होगी ना, आप समझ नहीं रहे मेरी बात है। आप मेरे पीछे पड़ रहे हो और मैं आप तै एक बात कहण ना करया हूँ, अगर आप में इंसानियत होगी, मैं आप तै एक बात कह दूँ कि भाई साहब, मेरे हालात नहीं आप गेला लड़न के, और मैं फिलहाल ठीक कंडीशन में ना हूँ, और भाई जी, मैं आप तै लड़ नहीं सकता। भाई तू ठाडा, मैं कमजोर आदमी हूँ, तो आपके दिल में क्या होगा? अगर किते इंसानियत होगी तो आप जरूर नू सोचोगे, अगर यार आदमी पहला ही नू कहना करया कि मरया पड़या हूँ भाई, के लड़ोगे मेरे गेला? तो फिर के, और वो आदमी फिर थप्पड़ मारे तो किसा लगेगा आपने? तो ये जितने ये मतलब गलत बन रहे, कुछ बहुत दुनिया का भी हाथ है, दुनिया जीण ना देती ना भाई। ओए होए। एक दो रिसाया मन्ने, मन्ने अपनी जिंदगी में नफरत हो गई थी। मन्ने गेरी थी वीडियो, मखा भाई जींद चौक पर रहा करूँ और कति ऑन रोड पर रहा करूँ, मारया जा तो मार लियो। मैं बच गया तो भाई मैं अपना रिप्लाई जरूर दूंगा, छोड़ दूंगा कलाकारी ने, के बात होगी, गलत नहीं करया मन्ने कदे किसी का चोरी करी हो, कोई गलत करया हो, कोई गलत शब्द काढ़ा, मन्ने आज तक ड्यूट गाना नहीं करया है, सिर्फ एक गाना करया था मन्ने, नहीं ड्यूट गाना नहीं करया मन्ने आज तक। यह चीज आपके साथ है या फिर कलाकार के साथ होवे है? होवे है और होवेंगी आगे। इसी बात कोनी कि सिर्फ आपके साथ। इब कोई दिक्कत कोनी ना मन्ने, क्योंकि इब मैं लड़न के हालात में हूँ। ठीक है ना, पर दर्द वो है ना कि यार, मन्ने तो दर्द वो है ना, देखो मैं दर्द आला आदमी दर्द को समझे है। अगर भाई जिनके हालात नहीं हो, फिर तो वे तो आदमी मारे जाएंगे यार, गरीब आदमी भी तो इसे दुनिया में रहोगा ना। हाय, हाय। जातिगत किसी भी बिरादरी, सारे बिरादरियां मेरे यार दोस्त है, सारी बिरादरियां हमारा घर तक आना जाना है। ठीक है, बीच में इन्हें गेम पलटिया, अक जातिगत सिस्टम बना लियो। सैनी, सैनी, सैनी। अरे सैनी आदमी नहीं होंदे के भाई? मतलब मैं बिरादरी पे गाना गा दूं तो वो कास्टिज्म हो जाए, जातिवाद। और मतलब और कितने गाने आने लग रहे, आप सुनो। और किसी भी बिरादरी को मैंने कदे कमेंट करया हो, भाई मैं कभी नहीं चाहता, मेरा रोला करया ना वो जातिवाद वाला मैटर भी, उसमें भी मैंने खुल के या बात कही थी, भाई यो म्हारा व्यक्तिगत रोला है, इन्हें जात पात पे क्यों लेके जावे? समझ रहे हो ना? आपका मेरा रोला हो गया तो इसमें जात पात की कौन सी बात आ गई? ये तो हमारा व्यक्तिगत रोला होया ना भाई जी। तो बड़ा दुख आया। और भाई इब लोग नु कहते सैनी सैनी, भाई मेरी इज्जत करे मेरा समाज। आप मेरा नाम लेके देखियो, मेरे समाज के किसी भाई तै आपको एक इज्जत मिलेगी म्हारे प्रति, और वो करया है। मैंने कदे चंदा नहीं खाया, मैंने कभी भी मेरे समाज के प्रति कोई भी बात आई है, मैं खड़ा होया हूँ हर सुख दुख में। मैं तड़के उठते फोन देख्या करूँ भाई, कोई दिक्कत ना होगी किसे भाई गेला, कोई मन्ने जाणा ए जाणा, मन्ने कलाकारी तै कोई मतलब कोनी, मन्ने सुख दुख में जाणा ए जाणा, और ब्याह शादियां में। क्या बात है। सबे तो इतना तगड़ा भाईचारा भाई। अमित भाई, के ये संगीत में जो कास्टिज्म है, यह अपना हरियाणा में है शायद, क्योंकि हिंदी पंजाबी में हमने तो कास्टिज्म वाली चीज तो देखी कोनी कदे। शायद ओड़े भी होगा, बेरा कोन्या, ओड़े इतना कोनी, पर जितना आड़े बना दे हैं लोग। ये कितना आ गया कास्टिज्म वाली, मतलब संगीत में कास्टिज्म, जातिवाद, गाना में भेदभाव? बहुत आदमी ज्यूकर मन्ने मिले, अक यार हम आप तै मिले व्यक्तिगत, बैठे बतलाए, अले यार हमने तेरे बारे में बहुत गलत सुन्या था। अर आपां बात करण लाग रहे, इसा कुछ नहीं लाग्या भाई, बड़े खुश हुई। अर मेरी तो या एक सोच सी रहा है भाई, कोई म्हारे उस तै के इब एतवार नै है के सारे सैनी आंदे होंगे, सोच के देखो आप। अर मैं गरीब तबका बता रहा, छिक्का गरीब तबका मेरे गेल्यां दिल तै लाग रहा है। उन आदमियों की बदौलत आज मैं आड़ै हूँ। किते दुआ और बहुत बढ़िया। आज आप चाहे रोहतक में किते उतर के न्यू कह दियो, न्यू कह यार अमित भाई धोरै जाणा है, आप अमित कह दियो खाली, न्यू कह अमित सैनी रोहतक गया के, अपना घरां छूट जाएंगे। एक भाई आया था किते रात नै, आड़े तै, खाटू श्याम जी तै, तो उसने किसे रेहड़ी आले तै पूछा, वो अपना ऑफ ऑफ करण लाग रहा था, रेहड़ी रूहड़ी बंद करके। वो बोल्या, "ले भाई साहब, अमित भाई के।" "अले चलो, ले मैं हाथ पैर धो लूँ, मैं भी भाई धोरै होक्का पी आऊंगा।" अले चलो, वो लेके आया। तो ये प्यार है ना। बिल्कुल। तो ये इज्जत बड़ी वो है, अरे नहीं, ये ढलदी फिरदी छां, आदमी नै इतना घमंड नहीं करणा चाहिए, नरी कलाकारी, ये सदा तक कोनी चाले कुछ भी, व्यक्तिगत सदा तक चालेगा। बिल्कुल। नरमाई, दौर, उतार चढ़ाव, सारी चीजां में है, हांगे काम थोड़ी है। ये मैं हांगे तै आपनै गाने थोड़ी सुणा सकूं मेरे। हर चीज का दौर है, यूट्यूब का एक कितना तगड़ा दौर आया था, बताओ आप। सही है। है ना? पर चलते रहो आप। जब आप लाइव गाना रिलीज होने तै पहले लाइव आके जब आपने लोग जोड़ के लाइव, अर उन तै कह्या करूँ इतने कमेंट करने आपने, ये जो ये लोग हैं, ये कुकर जोड़ लिया आपने कि वो जो तैयार रहे, कौन है ये लोग जो? देखो, ऐसा है, एक तो समाज का बहुत बड़ा आशीर्वाद मेरे ऊपर। हाँ। उसका एक कारण है, देख, कई आदमी उसको जातिगत बात बता दे या कुछ भी कर दे, मैं, बेरा के हुआ है, आजकल आदमी की घर में इज्जत कोन्या, समाज में तो बहुत बड़ी बात मानी है। और समाज में कद होगी? जब आप समाज के दुख दर्द में जाओगे, समाज के हर सुख में जाओगे। जब इब यार कि मैं सारी हाण कलाकारी की सोचे जाऊंगा तो समाज नै के लेणा? हर चीज नै। और ये समाज का बड़प्पन है भाई, ये समाज मेरी इज्जत करे है। इब आप देखो, इब एक गाना आया था मेरा, सैनी कौन का होगा, आपने देखा था? हाँ, हाँ, बिल्कुल, सुन के आए हम, बिल्कुल। तो भाई मेरे 1 मिलियन कमेंट का था। इब कुछ इसी वो लाग रही है, न्यू कह पाँच चार तै ऊपर ना होंदे ना। मैं घणी नहीं, मैं दावे के साथ कह सकूं, अगर जब ये सारे कमेंट होंदे ना और सुथरी ढाळ होंदे, 1 घंटे में 1 मिलियन क्रॉस हो जाते। इतना तगड़ा भाईचारा और प्रेम है, प्रेम है मेरे प्रति। अक भाई, भाई हमारा, नू कोनी। एक नू नहीं, और एक तो गाना बजानिया हुआ है, एक छोटे नहर कलाकार है तो वो कोनी अपना सिस्टम, आपां तो भाई हाँ। किते ना किते आपने आपका समाज की जो छवि है, वो ऊपर लाने में बहुत कोशिश करी है। करता रहूंगा। है ना? करता रहूंगा भाई। और जब भी वो आपका साथ दे। हाँ, मतलब, क्या बात है यार। मन नू कोनी अक मैं मेरे समाज नै ल्याण का, राजी करण खातर दूसरे नै गाल बकूं, मेरा वो थ्योरी कोनी मेरी। कुछ कर सको तो अच्छा करो, किसी नै गाल देण तै बड़ा थोड़ी हो जाऊंगा मैं। या मतलब आपकी जरूरत बन गई थी, या फिर आपने मतलब ऐसा क्यों लग गया कि भाई मैं इस विषय पर या फिर अपने समाज खातर गाने बनाऊं, वो मतलब इसी कोई आपने पहली बात तो मेरे समाज पे कोई गाने ना थे। हाँ। इस लाइन तै तो पहला मैंने समाज के गाने करे थे। अच्छा। सैनी एक ब्रांड है। हाँ। उस टाइम वो बहुत तगड़ा चाल्या था। कोई कम थोड़ी है मेरा समाज किसी भी चीज में, रुपया में, धेल्या में, और भाई आबादी में, किसी चीज में कम थोड़ी है। सारा भरया पड़ा सौदा। तो भाई उस टाइम तक उन्हें ठा दिया मैं। और भाई बढ़िया गाना करया था, वो मदद करी आप जिसे भाइयां ने, तो बढ़िया चाल्या था वो गाना, मतलब रुक्के रोले का। एक ऊपर चढ़ाना में समाज का बहुत ज्यादा तगड़ा, बहुत बड़ा, बहुत तगड़ा कि भाई म्हारे खातर कोई सा बंदा आया है। भाई है भाई म्हारा। भाई नू मतलब रिस्पेक्ट नू नहीं है कि वो एक तो नू कलाकार हो यार, वा चीज नहीं, मतलब अदब दी उन्होंने बहुत। अच्छा, एक छोटी सी चीज है, मतलब मैं किसी गाने के खिलाफ ना बोल रहा, लेकिन कुछ दिन पहले मैं सोचने लग रहा था, जैसे कि लिख देंगे, कोई भी पर्टिकुलर कास्ट का गनु लिख देंगे कि भैया कास्ट नहीं है, ब्रांड है। कि यार ब्रांड तो वो है ना कि कपड़े की ब्रांड होगी, जूते की ब्रांड होगी, समाज कास्ट तो एक अलग चीज है। नहीं, नहीं, फैशन में ले आए ना इस चीज ने कि भाई जो है ब्राह्मण कास्ट नहीं है, ब्रांड है, राजपूत कास्ट नहीं है, ब्रांड है, सैनी कास्ट नहीं है, ब्रांड है। मतलब मैंने बड़ा अजीब सी चीज लगी, मैं ब्रांड है। देखो ऐसा है, एक सोच है मेरी तो, मतलब सोच के और एक दर्द भी है भाई, अपने आप को बड़ा दिखाओ, कोई दुख की बात नहीं, किसी दूसरे ने छोटा ना दिखाओ। हाँ, हाँ, सही है, बिल्कुल। अड़ी भीड़ के मां खड़्या दिन रात सै, भाईचारा पहला पाछे जात सै। कितनी बड़ी बात कह रखी है। मेरा सैनी कल्ला भूत गाना आया था जो। तो मन्ने कदे भी इसी बात नहीं करी, एक समाज पाटै, वो घटिया आदमी होवै। देखो, सारी बिरादरी रहेंगी भाई, सिर माथे है, सबकी इज्जत करो। ठीक है, आप अपने आप ऊपर चले जाओगे, कोई वो कोई ना आके। आप जब सैनी का कोई गाना काढो और रिलीज तै पहले जब आप नू कह्या करो, 36 बिरादरी की भाई जरूरत है, सब साथ में आओ। हाँ, सही। मतलब, हाँ, ये आप, मतलब, किस आप अपनी भावना ते या चीज कह्या करो? क्यों, मतलब, 36 बिरादरी तै आप नू कहो? सबके यार, एक बात बताओ, सैनी कोई न्यारी थोड़ी 36 में कहे, वो भी तो उन्ने में कहे। और सब गेला म्हारा भाईचारा, सब गेला प्यार प्रेम, कद को आपने क्यों लागे कि कोई दूसरी बिरादरी चार आदमी गलत कह देंगे तो चार आदमी तो बिरादरी तो गलत होनी रही। सही बात है। तो और आप देख लो, कमेंट पढ़ लो, उन कमेंटां में एक भी फेक बता दो, और सारी बिरादरी है कमेंट है। हाँ, हाँ, पढ़ी है हमने। अरे सुनो मेरी बात, कभी भी मैंने शिकायत नहीं करी, यो दब गया तो सैनी ना सैनी कौन कहोगा, सारी बिरादरी है गाने आण लाग रहे हैं, आप सुनण लाग रहे होगे। हाँ, हाँ। दब गया तो गुज्जर ना गुज्जर कौन कहोगा, दब गया तो वाल्मीकि ना वाल्मीकि कौन कहोगा। 1% भी शिकायत कोन्या ना, तो मैं फापड़ नहीं तार दूं, कंट्रोवर्सी कर दूं, मेरे गाना कॉपी कर दिया, मेरा गाना नू कर दिया, अरे कति सेम है। अरे गाओ भाई, 36 बिरादरी सम्माननीय है, गाओ। और वो यो रोहतक है मेरे भाई, यो यूपी है मेरे भाई, यो सारे जिले पे आ गया। अच्छी बात है भाई, के बात होगी, वे भी तो मेरे भाई है। सोचने का तरीका सिर्फ। जहर भर लूंगा मैं अपने भीतर तो जहर भर जाएगा ना। सही कह रहे हैं यार। यो क्लासिकल म्यूजिक सीख रखा है ना आपने? थोड़ा बहुत। थोड़ा बहुत। थोड़ा आया मन्ने सारा सौदा। पर आपने क्लासिकल म्यूजिक पीछे नहीं छोड़ दिया थोड़ा, थोड़ा पीछे? रह गया मेरा, मैं मतलब, एक बार तो ज्यादा हो गया था, फिर रह गया, कति ये छूट गया पीछे के। मैं कई बार सोचूं ना, तो कति ये मतलब और ढाल का सिस्टम हो गया, गुजारा नहीं था एक तो उसमें। हाँ। आड़े एक चीज और नोट करियो आप, अच्छे सिंगर की बहुत कम तवज्जो है। कोई अपने तै अलग एग्जांपल बताइयो। घणे हैं यार, मैं किसी का नाम नहीं, वो ना फिर नू हो जाएगा भेदभाव। भाई, पता है, एक चीज और बता दूं, शायद आपां उन सब चीजां ते उबर ली। इब शायद हर आर्टिस्ट बताण लग रहा। आप मेंशन करो ना किसे ने, इसमें बुरा मानने वाली बात कोनी। सुनो मेरी बात। आप कोई भी उदाहरण दो। तो जुकर अरे दो रे, अरे कुछ तो आप सुनो, भेदभाव की कोई बात कोनी इसमें। हम जितने भी पॉडकास्ट करके आए ना पीछे। यार बेरा के है, हाँ। मैं के बताऊं, क्योंकि मेरे तो सारे सीनियर हैं, एक तो रोला ही होगा, सारे मेरे तै बढ़िया गावण। आप मेरा सवाल तो सुनो, मैं कहूँ, एक आधा कोई सा एग्जांपल बताओ जो क्लासिक में रहा है, अच्छा गायक है, और शायद उसने वो ना मिल पाई वो चीज, आपने अच्छा लग गया वो। आप मत सोचो ना कोई इतना के सोचेगा, अब भाई बुरा मान जाएंगे, ऐसा कुछ कोनी। उदाहरण ले रहे हैं हम, उदाहरण, ना कि आपके फेवरेट, समझो। बेरा के है? अरे इब तो जो बेचारे पाछे थे वे भी गा लिए। बताओ, आप ना आज बताना पड़ेगा, एक आधा। बेरा के बात हो है, एक आत्मा को, आदमी को ठेस लग गया कि भाई मेरे को पीछे बता दिया, आप समझ रहे हो ना मेरी बात? मैं आप तै इस बात खातर शर्त लगाऊं, अगर कोई आर्टिस्ट आप तै इतना परसेंट भी कोई इस चीज ने गिला शिकवा कर दे, नहीं, आपके विचार सुनना तो चाहो ना। मतलब उनके मैं बता देता हूँ, वही बता दूंगा, रुक जा, मेरे याद आ लेने दे पहले तो, मेरे याद ना, इतने ना सुने रहूंगा। बेरा के है, मैंने फील करया, एक टाइम था, मैं नुसरत जी, एक कमरा होया करता हमारा, और नुसरत साहब की सारे का फोटो थी लगभग, तो मैंने एक जगह छोड़ रखी थी, ओड़ै नहीं थी, मैं उस साइड पैर करके सोया था, मैं नू नै पैर भी नहीं करया था, मतलब इतना तगड़ा पागलपन था मेरे। और प्रेम था मेरे, सपने में आण लागे थे, मतलब मेरा दिमागी हालत है, मेरी माँ भी कहण लागी थी एक बार तो। क्या बात है यार। कोई सीनियर आदमी आया, जी, ये तो सब दिन ये कव्वाली और पवाली के बेरा, ना तो कोई सुनता, और के बेरा किस किस के फोटो टांग दिए इसने तो आड़े। तो उन्होंने बताया ना, बोले, ये आशिक हो गया। आशिकी कोई छोरी भी से जरूरी नहीं है, तो वो हो सके है। पर मैं कलाकारां धोरै बैठा रहता, जो किसे धोरै, ज्यादातर तो 80% कलाकार तो नहीं मिल पाए, मेरा दुर्भाग्य रहा जिंदगी का, मैं नहीं मिल पाया आज तक। हरियाणा के जो फिलहाल के हैं, अच्छा। 80% कलाकार तो मैं नहीं मिल पाया आज तक। तो भाई, जो मेरे उन थे, मैं बैठा रहता, मैं बोले जांदा, मैं सुनाए जांदा, यो सुनो, वो सुनो, ये करया करो, वो करया करो, रियाज करया करो, तड़के ये सा लगाया करो, यो राग नू है, इसमें ये लगा दिया तो विवादी सुर हो जाएगा, यो सुर लगा दिया तो यो वो राग हो जाएगा। वे सोचते यार, यो तो वे जुकर की कहते ना, अगे यार, यो तो सर में दर्द कर करे। वो मेरी भावना थी, मेरी मजबूरी थी, को सुनिया ना था मेरी बात, समझ रहे हो ना, वो मेरी भावना थी। हाय, हाय। तो मैं बड़ा दुख होया। फिर मैं ये इस फील्ड में आ गया, तो कुदरती मेरा वो हो गया। पर मैंने थोड़ा थोड़ा रस रखने की कोशिश भी करी, कई गाने में मैं राखूं भी हूँ वो चीज। पर भाई, कोई चीज छूट जाए ना, तो वह छूट सी भी जाओ, देख, सच्चाई भी है वो। हाँ, और इतना मैं कति जमा तैयार भी ना हो रहा था कि मैं बॉम्बे का आर्टिस्ट हूँ। पर ये था कि मैंने, मेरी बेसिक बहुत बढ़िया है आज भी। ताल, क्या बात। रूपक ताल भाई, मैं सुनता रहूं। मैं जब अकेला हूं तो मैं, मतलब, यह है कि मैं अच्छी चीज को सुन सकता हूं, मैं गा नहीं सकता तो क्या हो गया? हाँ। और पर मैं उनकी बड़ी इज्जत करूं भाई जो गावे है, मैं उनकी इज्जत करूं, चाहे वो मेरी, एक दिन एक बड़ा क्लासिकल सिंगर था अपने हरियाणा का, था के है, सॉरी, तो मैं उसकी तारीफ के पुल बांध के आया स्टूडियो में। मैं नू बहुत टूटा कई जगह ते, कई आदमी मन्ने घमंडी बताऊं तो उसका यो कारण रहा, मन्ने उसकी बड़ी तारीफ करी। मखा यार, मैं तो पैर की जूती भी कोनी, जो आदमी या बात कह दे, उससे के छोटी बात कह सकूं मैं अपने बारे में। अच्छा। मखा भाई, कुछ भी नहीं, मैं तो, अरे सच्चाई में हूं भी नहीं भाई। किन के सामने, कौन है वो? अरे बता। मन सुना करो यार तुम, देखो, सुनने की बात है। पता है क्या अमित भाई, अगर तो ना, मन्ने तारीफ करी भाई, बता दूंगा मैं। ठीक है। तारीफ करी मन्ने खूब, मतलब अपने दिल तै कर रहा था ना मैं, कोई नू नहीं है कि भाई मेरे पे कोई दाब थी किसी की। तो और वो भाई कुदरती आना हो गया उसका, मेरा जाना हो गया और उसका आना हो गया। उन्ने इतनी कह दिया, "ले गायक सही हो मेरे बाबत।" पीछे तै। हाँ। हाँ। मतलब मैं आपके आगे तारीफ करके आऊँ कि भाई साहब, मैं तो कुछ भी नहीं हूँ भाई, वो तो चीज है भाई, है भी। और भाई उसने जान दे, अले क्या का वो, के सौदा हले वो, के गाना ले है, कोई गाने हैं ये। ओए होए। मेरे गाने बाबत। हाँ। वो मन्ने बड़ा दुख आया। वो उसने मेरे तै बताई, मैं हांस्या पहला। दुख तो होता है यार। मैं कहा, "यार, चलो कोई बात ना, कह दियो कि हालांकि उसके हिसाब के मेरे गाने नहीं है, मैं मानता हूँ, पर उसने यह बात नहीं कहनी चाहिए थी यार।" मैंने 1 घंटे थूक बिलोया उसके बाबत। सही बात। उसने नहीं कहनी चाहिए थी। तो ये थोड़ी ही म्हारी लाइन में या चीज, वह होनी चाहिए। वो गायक राजू जी के साथ दिक्कत हुई, मन्ने ओड़े भी बोली या बात। हाँ। मैं कह रहा, भाई, जिंदे जी भी मिलते रहा करो। या जिंदगी बड़ी छोटी है और मिलना चाहिए आपस में। कुछ कोनी है, घणी बड़ी बात कोनी। मैं चढ़ गया, वो पड़ गया, वो चढ़ गया, मैं पड़ गया, होंदी रहेगी या चीज बात। आपां ने कोनी बना रखा संगीत, आपां तो किसी चीज ना कॉपी करके ले रहे हैं। एक दायरा दे रखा, उसना हम कॉपी करके वो कर रहे हैं। ये ताल है, देखो, ये किसी ने तो बनाई होंगी ये। हाँ, आज हम चीजां तो देखो, कमा के खा रहे हैं तो रोटी खा रहे हैं, इतनी जनता में एक प्यार बना रहे हैं अपना, तो कई चीज हुए हैं। वो जो सिंगर के गैल आपकी वो हुई थी, वो चाल रहे हैं आज? हैं? वो चाल रहे हैं आज? मेरे तै तो घणा चाल रहे होंगे। नहीं, आज नहीं चल रहे। अरे पलट गए। मेरे तै तो घणा चाल रहा होगा। मैं, देखो भाई, मैं अपने आप ने बड़ा क्यों बताऊं? मेरे तै तो, मेरी एक और खासियत मिलियंस में आण लाग रहे हैं उनके गाने के व्यूज। गाने कोनी आंदे तो। उनके, ओ, फिर नू बताओ ना, आप नू क्यों कहने लग रहे, चाल रहे हैं? पर मेरी आप समझो, मेरा भाव समझो आप। भाव समझ गया। मतलब मेरा कितना दर्द होया होगा, आप समझो। मतलब मैंने उसके दिल तै तारीफ करी। आज भी बहुत इसे आर्टिस्ट है जिन तै मैं मतलब आगे तै फोन करूँ और मतलब मन्ने उन तै कोई गाना तै लेना देना नहीं, वो मेरे दिल के करीब रह रहे हैं। पर आज और इसे यो एक कारण रहा कि मैं बहुत कम कलाकारां तै मिल पाया। क्योंकि आप तो आगे तै उनकी अच्छाई कर दो और उनकी पीछे तै। अच्छाई घणी भाई, घणी भगवान का, मन्ने दर्द आया करे, कोई मेरे कलाकार भाई तै को कर, मन्ने बड़ा छो उठा। आप किसी के बारे में गलत ना कहते। नहीं, मैं सुनता भी नहीं, मन्ने दर्द आया करे भाई, सुनता भी नहीं भाई मैं। मन्ने तो अब बड़ा बेकार लाग्या करे कि वो अपनी अपनी लाग रहा कहना रे, वो भाई सुन ही नहीं रहा। आपका जो स्टाइल है, एक कोई भी अपने गाने की लाइन। कौन सा गाना सुनाऊं, बताओ। जो जले से। रै जो जले से, जल मेरे भाई, रै जो टले से, टल मेरे भाई, रै जो जले से, रै जल मेरे भाई, रै जो टले से, रै टल मेरे भाई, रै मैं नुए आग लाऊंगा कमाई के। कर्मा में लिख राखे काचे काटने, अरे सुन तेरे भाई के। ओए। यो जो आपका स्टाइल है ना, यो आपने कुकर बना लिया। देखो, शायद हम जो जबरदस्त स्टाइल है। बनाया है। यो आपने एक्सपेरिमेंट करके या करते करते की स्टाइल बन गया कि मन्ने गजेंद्र फोगाट भाई साहब की आवाज बहुत पसंद थी। अच्छा। मेरी बहुत मैच करया करूँ तो आवाज, मैं कति सेम गा दूँ भाई साहब का। अच्छा, ठीक है। हाँ, क्योंकि देखो, मैं तारीफ कर रहा हूँ, नू नहीं, मन्ने तो मिले भी घणे टाइम हो गया। फोगाट साहब तै मन्ने मिले भी बहुत टाइम हो गया। पर देखो, जो व्यक्तिगत बात है ना, वो अले अब यो है तो इंटरव्यू, अले मस्जिद दी ना मंदिर दी, कोई गल सुना दे अंदर दी, तो बात वो है। और भाई देखो, सीनियर भी है मेरे तै उम्र में। और भाई मैं, जो आदमी मेरी मदद करे, मैं तो मर सकूं, मैं उसकी कदे वो नहीं, सोच भी नहीं सकता। हाँ, आप यो स्टाइल वाला बताओ, कुकर आपने क्रिएट करा? तो मन्ने वो थी उनकी, उनका प्रभावित थे। उनका स्टाइल था यो थोड़ा थोड़ा कि मतलब ना, इतना नहीं था, वो तो क्या करते, मन्ने क्यों रिफड़ रहा है। हाँ, तो मैं कहा, कोई इब आप यो स्टाइल ना छोड़ो ने। ना, नहीं छोड़ू। क्योंकि यो इब आप, यो चाल गया स्टाइल। चाल गया। पर मन्ने और नहीं करया मेरे हिसाब से, मतलब नू को नहीं करया कि भाई नू लागे रिफड़या। आपने शायद मेरी आवाज में और पना नहीं लगता होगा। नहीं, नहीं, मैं वो नहीं कह रहा। मैं ऊं बता रहा हूँ अपनी। नहीं, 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 नहीं। इस स्टाइल ने आप ब्रेक करके कोई गाना गा सको, इस स्टाइल ने कति साइड में रख के वापस थोड़ा क्लासिज्म में जाओ। ना, इब क्लासिकल आंदा ही कोनी। आप नुसरत साहब ने बहुत सुना करो ना। इब वे चीज कोनी, ये सुना करूं मैं तो, धूल भी कोनी भाई, धूल भी। ग्रेट बंदा है यार। मेरे घर से कहाँ जाएगी। हाय हाय। तू मगर यूं ही नजर मिलाते रहे, मैकसी मेरे घर से कहाँ जाएगी। एक और बताऊं आपने, इस बात तै जुड़ी, दोबारा भी गा दूंगा तो मैं। अच्छा गाना लग रहे थे। हाँ, यो मजा आ गया ना गाना, यो इसे एल्बम का गाना है जो मैं गाना गा रहा हूँ। अरे ना, देखो एक दौर की, एक हवा, उसकी हवा हवाई की बात हो, कौन चीज कितनी उठ जावे। खान साहब मेरा बहुत अच्छा मित्र है, पंजाब में जो गावे है। हाँ। मन्ने उस तै कई बार कहा, मतलब मैं एक, वो मेरी रिस्पेक्ट करया करे, क्योंकि मैं सुन रहा हूँ घणा, तो सारी ये लगभग चीज मैं कव्वाली वगैरह मैं सुनता रहा करता। तो घणा ही लंबा वो हो गया ना, 8-10 साल का, तो कितना सुन लेगा आदमी, बतेरा सौदा सुन जा। मेरे दिल की वह चीज थी, मैं यार तू या चीज गा। मैंने खान साहब को भी बोले थी या बात, मैं कहा चीज गा, मैकशी मेरे घर से कहाँ जाएगी। उस तै हुआ, और खुली बात है ना, छोरी तै कह रहा, सबने लगा कि भाई तू नू देखती रही तो या दारू कड़े छूटे थी मेरे पे, यह तो मतलब है ना बात का। तो ले भाई, मखा भाई साहब इंटरनेशनल हिट हो सके चीज। फिर उनने मेरी बात पर थोड़ी या तो गौर करेंगे या भाई सबका अपना एक अंदाज है। मैंने उन पर वो करया था, मतलब कि भाई मखा यो गाना गाओ। तुम मगर यूं ही नजर मिलाते रहे, हाय। मैकशी मेरे घर से कहाँ जाएगी। ये थी वो चीज, बहुत, आप भी सुनना, बहुत गजब की चीज है। हाँ, अच्छा लग रहा था। आपको देख कर देखता रह गया। सुना आपने? नहीं। क्या कहूँ, क्या कहूँ और कहने को क्या रह गया आपको। फिर मैंने इस पर गाना बनाया अपना। मखा रै तेरी गुट्ठी बनवा राखी सै मन्ने कन्या राशि की। तो काट छाट करते रहे, तो मासूम शर्मा भी बहुत तगड़ी काट छाट करया करे। अच्छा, बताइए कोई सा गाना की एक आध आपने ध्यान हो तो। जो मतलब काटे होड़ गाना। हाँ, ऐसा एक्सपेरिमेंटल हो। एक्सपेरिमेंटल तो कई गाने हैं, मैं तो पकड़ जाऊं। हाँ। बाकी ये टैलेंट है भाई, देखो, बताओ तारीफ की बात है। नॉलेज खातर बताओ, जीके खातर, जनरल नॉलेज खातर। नॉलेज खातर मैंने कई गाने सुने थे यार। हाँ, एक आधा उनका याद करके बताओ, ताकि हमने भी तो नॉलेज मिले। वो गाना, हाँ। यार, वो गाना नहीं था, क्या करे, एक गाना आया था भाई साहब का, नुए कोन्या छिड़ा पानीपत की लड़ाई, लव तुझे लव मैं करता हूँ। तो वो गाना वो काट रखा है। ठीक है। टैलेंटेड है भाई, वाकई में। यो है टैलेंट हुआ, देखो। हाँ, नहीं भाई, मासूम शर्मा जी की ये बात, मतलब, देख, सच्चाई है। हाँ, हाँ, बिल्कुल। मतलब, कंपोजिशन काटण के मामले में तगड़ा आदमी है। मैं भी तगड़ा हूँ। स्मार्ट चीज है। हाँ, है ना? हाँ भाई, टैलेंट है भाई। अरे भाई, आदमी दिल का बहुत गजब आदमी है मासूम। क्या बात है यार। मिलते रहा करो जब भी। हाँ, नहीं, मेरी अगर लाइन में किसी तै ज्यादा बातचीत है तो मासूम गेला, भाई गेला। फिलहाल। हाँ, मतलब राम रमी बहुत बढ़िया सपोर्ट भी करया, मैं ऐसी बात नहीं, सपोर्ट करया। और वो उस टाइम मतलब मन्ने जरूरत थी तो करया, तो वा चीज मैं बताना करया ना, मैं नहीं करया तो वो भी मेरा दर्द रहा, और जिन्हें करया तो भाई उनके तो मैं देखो सिर माथे है सारी बात। एक जनरल सा सवाल है भाई, एक आर्टिस्ट का एक महीना में कितना खर्चा में आदमी सर्वाइव कर सके? मैं नू ना पूछूं कितनी कमाई, टेंशन ना लो। कमाई सही कोनी भाई, हाँ। मेरे तो कोई बेरोजगार आदमी हूँ मैं तो, सबने कहा यार। आप नू बताओ, एक आर्टिस्ट कितने रुपया में एक महीना में सर्वाइव? मेरा तो ज्यादा खर्चा ना, मेरा संडे वाला मैटर नहीं है। एक महीना का बताओ, कोई रफ आइडिया बताओ ने। मेरा 4 तै 5 लाख रुपए खर्चा है। एक महीना का? ठीक है। मेरा नू है भाई, मेरे तो आए संडे ना 2,500-3 हजार। हाँ, भाई। बिल्कुल, बिल्कुल भाई, ये तो मेरी ख्याल है आपने कई जो गाने में निका हमारा तमाकू लागे, नू लागे, हमारा के में लागे। पर मैंने कदे फुकरी नहीं मारी उन चीजा की, वो सिर माथे है भाई। कोई भाई वो आ गया तो ये मेरी इंसानियत बने है, चाय पानी की, जिसे भी मेरी औकात है। आपकी स्टूडियो में एक बार चोरी हो गई थी। कद? फिर मैंने छोड़ दी थी ये लाइन। बताइयो, कद की बात है? ये उस दौर की बात है जब मैं आपने बीच में बताना लग रहा था। ये सब कट वो करोगे ना तो सारी जो सुनेगा नहीं, सारा एक मतलब निकाल लेगा। ये उस दौर की बात है, उससे पहला की बात है, जब वो गाना आया था, सुथरी सै तो सुथरी सै, क्यों गाम के देरी लठ। जब आपने, हाँ, लिरिक्स दिए थे। लिरिक्स सुनियो उस टाइम के दौर तक उस गाने के। आपकी स्टूडियो में सारा सामान उठ गया। हाँ भाई, बहुत गिफ्टां का मन्ने बहुत शौक था, बहुत तगड़ा मतलब सिस्टम था। स्टूडियो तो के था, होम स्टूडियो टाइप था, पर बहुत दुख दर्दां तै बनाया था वो। सारा सामान चक ले गए। कती तार भी नहीं छोड़्या। ओए। भाई साहब, कोई पता ना लग गया। चोर मार गए कती मन्ने। किम्मे ना बेरा पाट्या आपने? नहीं पाट्या बेरा। फिर आपने पुलिस में कुछ कंप्लेन? नहीं, कुछ भी ना होया। फिर आप टूट गए कती? घणा टूट गया था। 3 साल मतलब मन्ने नू सोच के छोड़ दी थी लाइन। मैं कहा, यार, तेरे भाग में कोनी या चीज, तेरी मतलब मखा किस्मत में ये चीज है नहीं। साल का गैप ले गए आप? हाँ, मतलब, बीच बीच में उठदी चाल सी। फिर यो गाना लिखा था, सुथरी सै तू सुथरी सै क्यों गाम के दे रे लठ बैरण। एक वो है अपने हरियाणा में वीडियो क्रिएटर है, रोहित सांगवान भाई। उसने आपकी वो वीडियो देखी थी आपने? वो एक भाई जो वो करया करता, जो मैं एक्टिंग सी करया करता मेरी, वो ना। के रिएक्शन था आपका? सही बताइए ईमानदारी, जो आपने वो वीडियो नहीं, मैं तो राजी हो जाया करूँ, सही बताऊं। अच्छा लग गया आपने? बुरा ना लगे? नहीं, कति बुरा। अरे सही बताओ। नहीं, नहीं लगा। अरे भाई, झूठ बोल रहे। भगवान कसम भाई। अरे, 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 अरे। जरा खुली कह दे, मन्ने वो आदमी बहुत पसंद लग जाए। मैं नू कहा करूँ, क्या तो नाट जाओ कति। अर क्या यो एक कांड रहा मेरा, जुकर ना मिलण का घणखरी जगह। आगे जुकर फॉर्मेलिटी सी रही उड़े। इब मैं अपने किते ले जाऊं या वो, तो यार अब मेरे भाई हो, मेरी अपनी वो फॉर्मेलिटी नहीं हो, मेरा अपनी जिम्मेवारी बने है। है ना? तो के कहा करे, जुकर नू लग गया मन्ने उड़े जाके कि भाई, या मन्ने नू लग गया कि भाई उड़े मैं जाऊंगा तो फॉर्मेलिटी सी है। इब मैं आपके घर वो आऊंगा या कदे भी आप बैठे हैं दोनों भाई, तो मैं आप तै कदे मिलूंगा तो मैं नू कलाकार बन के थोड़ी मिलूंगा। मैं आपने बोल दी, ये सब एक्टिंग होगा कि मैंने पहचाना नहीं, वो नहीं बना, सब पहचाना है। इबे आप कलाकार ना बन रहे? ना, मैं नहीं बना। इबे आप अमित सैनी हो फिलहाल? अमित सैनी रहूंगा मैं मरते दम तक। फिलहाल आप जो बात कर रहे हैं। हाँ। कलाकार बाहर है इबे। नहीं, बाहर ही रहो है, मेरे स्टूडियो में रहा करे कलाकार। मैं कदे घरां भी वो नहीं करया करता, मैं घरां रियाज करया करता, मेरी माँ गाल बकया करती, मैं सैनी भी आया करता। कुछ ऐसा वो कदे कुछ नहीं। ठीक है। 24 घंटे वो थोड़ी, कई आदमी एक्टिंग नहीं करते, पहचाना नहीं मैंने आपको देखा है वो लग, तो आदमी ना आदमी भूल सके है। मैं कितने आदमी तै मिलता हूँ, आप वो करो, मन्ने मिलवाओ आप, मैं एक आदमी नू बता दूंगा, ये आदमी उन्हें मिल रहा है। कितने आदमी तै मिला, मैं तो हफ्ते वाले दिन मेरा यो मीटअप का मैटर है, आपने बेरा, सबने बेरा पूरे हरियाणा कई बंदे तो इसे होते होंगे कि हर हफ्ते आए रहते होंगे। हाँ, इसे भी हैं, खूब। ठोकते कोनी यार भाई, काम धंधा तो कर ले यार। इसे भी हैं और कई इन चीजा गलत मतलब भी काढ़े हैं। कई इसे भी हैं, अगर बहुत दूर तै राजस्थान तै आवे लोग, यूपी तै मोटरसाइकिल आप आवे। एक है ना भाई, हम ज्यादातर आर्टिस्ट से ये सवाल पूछते रहा करा वैसे तो, कि भाई कोलैबोरेशन, दूसरे आर्टिस्ट के साथ आप कोलैबोरेशन, तो आपने ज्यादातर क्या आपने काम में सारा अकेले करा है, मतलब कोलैबोरेशन आपने क्यों नहीं करा? के कारण इसे कि आर्टिस्ट कोलैबोरेशन नहीं कर पा रहा? पहले तो आप खुद का रीजन बताओ। बेरा के है, जब मन्ने मदद की जरूरत थी ना, तो मैं घणखरे कलाकारां तै मिल रहा हूँ। जितने भी हैं अपना। ना, ना, जितने तो नहीं कह सकते। हाँ। कई तो मेरे बाद आए, मैं आज का थोड़ी हूँ, बुढ़ापा लिया। तो मतलब मदद की जरूरत थी ना, तो उनने कुछ खास सामर्थ्य ना तो कोई रास्ता बताया। समझ रहे हो ना कि भाई मन्ने मदद, और उनने बेरा था कि मैं टैलेंटेड हूँ, उनने फील हो था कि यो भाई बालक छोरा लिकड़ सका है यो। और भाई कुछ नहीं, इमोशनल अत्याचार इतना करया। मतलब मेरा कहने का मतलब ये था कि वे मेरी कुछ ना कुछ सहायता कर सकें थे। आज भाई मन्ने जरूरत कोनी। हाँ, जब जरूरत थी तब आए नहीं। समझो ना, मैं मतलब समझौता नहीं करना चाहता। सही बात है। अच्छा, जो नए कलाकार हैं, जब आपको जरूरत होती है और तब आपकी कोई मदद नहीं करता। हाँ, हाँ, बिल्कुल। अगर मैं बहुत बड़ा खब्बी खान हूँ या वो है, वो मेरी आत्मा ही कोनी मानती। मतलब मैंने उस दिन फैसला कर लिया था, मैं तन्ने एकले ने करना पड़ेगा। और क्या होता है ना, आपा मारे सुर्ग दिखे। तो यो जो गाना था जूस पिया कर, उसकी कहानी बताओ फिर, वो कुकर कोलैब होया आपका? वो क्या करा, बस हो गया था नू। बताओ ने, हो गया था। पेमेंट कर दी थी। अच्छा। और एक और आपने उनने पेमेंट कर दी थी कोलैब खातर? अन्नू मैम ने पेमेंट कर दी थी कि भाई हम कोलैब करांगे। हाँ, और वो जुकर नू ये बात चल रही थी, भाई हाँ सी होगी जुकर। अच्छा। मैं कहा, चलो भाई, हाँ सी होगी। ये छोरे के वर्ड थे। जो अन्नू ने गा रखे हैं, ये छोरे के वर्ड थे। तो मैं कहा, यार, चाला हो गया, मैं कोई दिक्कत कोनी, मन्ने कॉन्फिडेंस बहुत। अच्छा। हाँ, तो कॉन्फिडेंस में यार ये पंगा हो गया। मैंने फिर कहा, भाई, फोन आने के पीसे दे, पाछे तो फोन आओगे, जाहिर सी बात है, अमित तो गाना करना था, मैं टेंशन ना लियो। मैं इस झटके में, मैं यार तेरे वर्ड है, तन्ने क्रॉस करने पड़ेंगे सिस्टम उनका। और मैंने ड्यूटी इतना लिखा भी नहीं था, मैं कोई दिक्कत ना है, कॉन्फिडेंस इतना मार था, मैं कोई दिक्कत ना, इन तो ऊपर लिखूंगा। पंगे की बात, मैं वो दारू की बात आ गई, तो मैं के ल्याऊं भाई बाड़े। फिर मन्ने यो जूस पिया कर आला सिस्टम रेडी करया, फिर हमने यो गाना करया। वो मतलब फैसला तो देख आदमी का अपना ही हुआ, यूं खामखा बंडल मारूं मैं, वा चीज गलत हुआ है। पर अमित भाई, हालात भी थे एक टाइम तो, उस टाइम मेरे गैल को करा है तो मैं को नाटू थोड़ी है, क्योंकि हालात इतने खराब थे मेरे, कुछ भी। फिर मालिक ने ना मेरे तै मतलब प्यार भी, घणखरे गाने मेरे छोरी कोनी, आपने बेरा है बात का। आप अकेले कर रहे हो उसमें? हाँ, घणखरे दो गाने आए, 90 रुपया गोली कई किल्ले ना खा जा, उसमें तो है एक लड़की, रोहतक है मेरे भाई में कोनी। दब गया तो सैनी ना सैनी कौन का होगा, उसमें कोनी। मतलब ज्यादातर मेरा नू रहा है कि भाई ठीक है, कर लेंगे, जिनमें जरूरत है उनमें ले लो। हाँ, उनमें ले लें, द्वेष नहीं है किसी के प्रति, सबकी मैं इज्जत करे और भाई सबके प्रति अपनी रिस्पेक्ट है, क्योंकि अब घणखरे तो मन्ने नू ही नहीं बेरा किसी की व्यक्तिगत जिंदगी है कि उसकी, मन्ने बेरा ही नहीं उसका। पर हम जो गाने सुननी है ना, हमारी एक चाह है कि भाई हम अमित सैनी ने कद दूसरा गायक साथ ड्यूट में दिखांगे, या वो जो आपका जूस पिया कर था, वो बड़ा पसंद आया, मैं यार ये कुछ अलग सा आ गया। तो करो ना कदे कुछ। भी बहुत अलग करना करे हूँ मैं, ट्रैप ड्रिल बहुत सा, मतलब इसीलिए मैंने थोड़ा गैप ले रखा है। के है आपका, या तो हम ड्यूट, आपकी कोशिश थी सिद्धू मूसे वाला के, जो कि भाई था अपना। ओए यार। तो आगे कुछ तो पॉसिबिलिटी लेकर आओ। देखांगे, करना करे, अच्छे अच्छे म्यूजिक डायरेक्टर काम करना करे यार, मैंने जान करके थोड़ा वो ले रखा है, बीच में खच्चड़पंथी बहुत ज्यादा उतर गई थी, ये मैं खुद लिखण ना करे हूँ। मेरे गैल भी बहुत अत्याचार हुए, मैं उनके नाम नहीं लेना चाहता, ना मैं किसी ने हिट करना चाहता। तो कई चीज से कि वो है, लोग जुबान पे ना रहे, मतलब पर जो अच्छे आर्टिस्ट है, उनके साथ तो कर सको आप कोलैब। कदे कुछ बने तो। जरूर, जरूर। कदे कोई सरप्राइज दे दो। हर मरता सारे अच्छे हैं या भी। अरे। वो भी बात कदे नू मानोगे, या नू कहो। अरे, कोई बुरा ना मानना आपकी बात का, समझ गए। सारे अच्छे हैं भाई, मैं सब तो हम आपकी ये सारी लाइन काट, ये आप जितनी बार नू कहोगे ना सारे अच्छे, हम ये सारी लाइन उड़ा देंगे। ठीक है। ठीक है? ठीक। पक्का? ठीक। वो क्या कह रही, वो गाना नहीं सुना मैंने, कद सिखाया मेरे भाई, हम दूध के धोए हैं। हाँ। वो था तो जबरदस्त गाना है यार। मन्ने कद सिखाया मेरे भाई, हम दूध के धोए से। इबे गाना होगा मेरा। अच्छा, आओगा। मन्ने कद सिखाया मेरे भाई, हम दूध के धोए हैं। माणस भी मारा हाँ, जिम्मेवारी भी लेवा सा, गाने भी गावा सा, रंगदारी भी लेवा हाँ। ठीक है। हम जीसा लेवण आ रहे सां, को किला खेवट ना चाहिए, हम अच्छे सां के माड़े, तेरा एफिडेविट ना चाहिए। ओए। तो जिन्ना माने टोप, उनका ला राखी से ठोक। अरे तेरे फंटरा ने जेला में कच्छे धोए से, मन्ने कद सिखाया मेरे भाई, हम दूध के धोए। जबरदस्त। हरियाणी गाने सुना करो आप आमतौर पे? खुद के भी सुना करो। मेरे घणा खड़ी लड़ाई खुद के लारा हुआ है ज्यादातर तो। एक तो इब तो मैं म्यूजिक भी खुद करूँ ज्यादातर, जितने भी गाने आ रहे हैं। अरे भाई जी, लिखूं भी खुद हूँ, गाऊं भी खुद हूँ। लिखना, आप लिरिक्स ज्यादा ना लेते? हाँ, कम लियूं इब। क्यों? क्योंकि को टाइम पर देंदा कोनी। इतने जिनके काम उठ रखा उनके फिर फोन आने लग जाए, भाई जो 2 रुपये दे रहे हैं उनका तो देख, जाहिर सी बात है, अपना फर्ज बना है। इब म्हारा छोटा हा गेम सेगमेंट है। छोटे छोटे तीन गेम है, और वो गेम प्योर एंटरटेनमेंट की भावना ते आप खेलियो। नू मत सोचियो कि यो तो भाई कुछ टारगेट लेकर आ रहे हैं, कुछ कंट्रोवर्सी। ठीक है। प्योर एंटरटेनमेंट है, ठीक है, कि आपने ज्यादा सोचना समझना ना पड़े। तो इस मारी पहले हम डिस्क्लेमर दे दें, हाँ भाई। तो म्हारा पहला गेम सेगमेंट का नाम है झट से बोल। इसमें आपने फटाफट जवाब देना है, ज्यादा नहीं सोच सकते। ठीक है। ठीक है। तो झट से बोल में पहला है, आपकी ड्रीम कार कौन सी है? कारा का मन्ने शौक तो कोनी। फिर भी बताओ ना, कोई तो नू सोची होगी। वो नहीं है यार, इब तो डिफेंडर आ रही, वो पसंद है। ठीक है, आज तक की आपने सबसे महंगी चीज के खरीदी है? सारी ये महंगी खरीदी। एक सबसे महंगी जो आपने लगा कि सबसे महंगी चीज खरीदी है? मन्ने घड़ी खरीदी है। ठीक है, कितना? वा थी, जूते भी महंगे खरीदे मन्ने भाई। ना, ना। एक। ठीक है। घड़ी भाई मेरी वा उस टाइम खरीदी थी भाई, मन्ने तो 2.5 लाख की खरीदी थी। ठीक। ये वा 4 लाख की होगी। देखते भी रहो कितनी महंगी होगी। हाँ, सोना मेरे तो रहे ये चोखा, ठीक है। 1 किलो तो प्लस। म्यूजिक ते ज्यादा लाइफ में के इम्पोर्टेंट है आपके? मैं सब तै घणी वो जो तवज्जो दूं ना, वो अपनी इज्जत ना दूं, मतलब या कम नहीं होनी चाहिए किसी की नजर में मेरी। क्या बात है, जबरदस्त है। अगर 19 साल का अमित सैनी तै कोई एक सलाह दे पाते, तो आप क्या सलाह देते? जिंदगी में कुछ करो। एक तो मेरी माँ कह रही थी, गरीबी आदमी खातर अभिशाप है, आदमी ने गरीब नहीं होना चाहिए। कई आदमी देखे ना, बहुत घटिया आदमी पाओगे वे, और उन तै डरदे लोग राम राम करेंगे, कदी इस तै किमे काम पड़ जाए, है ना? तो आदमी ने गरीब नहीं होना चाहिए। एक तो सबसे, ये मेरे दिल की टीस बता रहा हूँ मैं आपने, कदे को नू मानो कोई भाई कहेंगे, "ले, इज्जत, रुपया के इज्जत के कुछ ना करता," ऐसा कुछ ना भाई जी। यो रुपया बहुत घणी है। बीच में बता गया मैं इंटरव्यू के कि कागज ना बहुत आदमी की वैल्यू गेर दी मार जी जाएगी तो। तो आज हमने एक तो जितने मेरे भाई इस इंटरव्यू में देखे, सारे मेहनत करो, एक गरीब ना रहियो भाई जिंदगी में। सही है। ठीक है, और एक मेरी सलाह और है, किसी भी फील्ड में हो, या आप ते भी है मेरी, किसी की मदद ना लियो, किसी की मदद ना लिए, किसी का एहसान ना लिए ना। पूरी जिंदगी वो एहसान तारदा रह जाएगा। मेरे गेला के करया लोगां ने, रुपये लिए, अच्छे तो रुपये कूटे, ठीक है, बढ़िया फ्रॉड करया मेरे गेला, ठीक है भाई, यो गाना गा दे, वो कर दे, फ्रॉड है एक किस्म में। मैं इमोशनली करके हमारे पै गायकी करवा के वे जो भी है, 50 गाने गा रहा हूँ मैं भाईचारे में फ्री में। और आज वे चाल रहे होंगे। बेचे मेरे आगे, फिर मैं भूंडा लग गया। मैं वो, ये तो तेरे मेरे पर के बताई, अरे के कर रहा है? मन्ने दो भाईचारा, भाईचारा कह के लोग गाने करवा के, आत्मा नहीं दुखती होगी मेरी। चलो कोई बात ना, खैर वे भी अपना गुजारा करेंगे, पर दुख होया मन्ने उस चीज का। तो जिंदगी में एक तो सहयोग ना ले, और अच्छे तो रुपये कमाए उनने, और फिर अले हमने यो साथ दे दिया, हमने वो कर दिया, हमने ये साथ दे दिया, मतलब पूरी जिंदगी उस साथ में। मेरी माँ कह रही थी ना, बोली, "पहला उनने इकट्ठे कर ले जिनका तू साथ ले रहा पहला तू।" वो कई बार दुख हो जा रही थी ना, वो मरता है, कमेंट मार दे रही थी मेरे ऊपर। तो भाई वो था। तो जिंदगी में किसी का एक तो साथ ना लियो, किसी की मदद करे ना, बेशक मत करवाइयो, मर जाइयो, मदद ना करवाइयो। वो गाने में नहीं कह रहा, "अला रोटी नहीं मिले तो सो गया भूखा तेरा यार, पर बड़वे की दलाली नहीं करी ना, टूट जाओगे, उलाने में रह जाएगी ना पूरी जिंदगी।" आप समझ रहे हो ना? या सलाह दोगे आप 19 साल का थे कि अमित सैनी था 19 साल का, कि आगे जाके किसी की ना मदद लेनी और गरीब नहीं रहना भाई। कुछ भी करो, मतलब बढ़िया काम करो। मैं नू ना कहता किसी चोरी करो, पर कोशिश या करियो जिंदगी में कुछ करो। इन कागजा की बहुत वैल्यू आज के दिन। ठीक है। आदमी की नहीं है। आज तक का आपका सबसे महंगा बजट का गाना कौन सा रहा है? मेरा फंक्शन रहा भाई। इतना प्लेबैक, उस पर लग रहे हैं मेरे 10-12 लाख। ठीक है। मेरे अपने चैनल पर, जिसमें मेरी मेहनत को। ठीक है। आपका एक शो की फीस जो है ना, उसमें 5 लाख जोड़ दो, 5 लाख। ठीक है, तो कितने हो गए? 9 लाख। ठीक है। आपने लाइफ में सबसे ज्यादा मोटिवेट के करे? मेरी माँ। अगली गेम सेगमेंट का नाम है इधर या उधर। मैं आपको दो ऑप्शन दूंगा, फटाफट आपने एक चूज करना। लाडू लाडू कह के या सैनी कौन कहेगा? लाडू लाडू कह के। ठीक है। गुलजार छानी आला, खासा आला अचार? गुलजार छानी आला। बीजेपी या कांग्रेस? बीजेपी। इंस्टाग्राम या फेसबुक? इंस्टाग्राम। पहला बहुत फेसबुक, फेसबुक करा करते पहले। वेज या नॉन वेज? वेज। अगली गेम सेगमेंट का नाम है झूठी रफ्तार। इसमें क्या है, मैं आपको कोई भी सवाल पूछूंगा, आपने उसका जवाब जो है झूठ देना है। ठीक। अगर आप बढ़िया परफॉर्म करो तो आपके खातर एक स्वीट सा गिफ्ट। ठीक है। आपका बेस्ट फ्रेंड? नीरज। आपकी पहली कार कौन सी थी? ओ यार। ओ, मेरी बात थी भाई, कौन सी थी रे? फॉर्च्यूनर। समझ गया मैं। आप कौन सा सिंगर ते चिड़ा करो? हैं? सारे। ठीक है। फ्यूचर में आप किसके साथ कोलैब करोगे? मैं जस्टिन बीबर। आपका फेवरेट रैपर? मेरा फेवरेट रैपर है भाई, केडी भाई लगा ले भाई। ठीक है। आपका खुद का सब तै बढ़िया गाना कौन सा लगे? मेरा खुद का गाना, मन्ने फंक्शन बहुत बढ़िया लगा। ठीक है। विस्की या रम? मन्ने नू कोनी बेरा, मैं पी लिया करूँ बाकी। मन्ने नू ना बेरा, दोनों में फर्क के हो, सच्चाई बता रहा हूँ। अच्छा। आपने, ओ, ठीक। नू कोनी बेरा कि भाई कौन सी के होया करे, कौन सी नहीं पीनी चाहिए, कौन सी पीनी चाहिए, पी लिया करूँ। मैं तो नू ए ना समझ पा रहा है, असली बात है, गेम वाली बात है। ना। और आप भी इस चीज का फायदा उठा रहे हो। भाई, कई चीज सच्ची थी, कई वो भाई, मैं इतना तेज मेरा दिमाग है नहीं, बाकी सच्चाई बताऊं। ठीक है। वाह, वाह। ये आपका आता है एक स्वीट सा गिफ्ट। बढ़िया परफॉर्म करा बाकी आपने। मेरा नाम है भूपेंद्र पंवार। हाँ, तो ले लो तो फिर। हमने जो शो बनाया ना, इस शो का नाम है कॉन्फ्रेंस। और हमारा यूट्यूब चैनल का नाम है वेग सिनेमा। आपने हमारा कोई एपिसोड देखा है पहले कभी? देखा, वो आते रहा करे, क्लिप्स आते रहे। रील टाइप में। बात ना पता है, मैं बताऊं भाई, मैं चलो अब तो एक फेर बात बताऊं अपनी। हम के सोचा करा कि हमने लोगों के फैन बहुत देखे हैं, लेकिन सपोर्टर नहीं देखे जो सपोर्ट करें। बिल्कुल। आप ऐसे हमने कलाकार देखे हरियाणा में जिसके सपोर्ट करने इतने आदमी हैं, कोई एक बार लाइव आ जाए ना, बिल्कुल। तो भाई वो कर दें। करते हैं भाई। सपोर्टर कोनी लोग है के? आपके घर सपोर्टर है। ये भाई। यो फॉर्मूला। परमात्मा की दुआ है। जैसे आप एक किसे आदमी तै सलाह दो या फिर मैं आपतै पूछणा चाहूँ। उसका बताया था ना, ना, लोगों के दुख दर्दों में शरीक होना बहुत बड़ी चीज तो है। हम कैसे सपोर्टर बणां इसका? एक फॉर्मूला दीजिए। मिलो भाई। जितने ज्यादा लोगां तै जुड़ो। बिल्कुल। जब वो आपने सपोर्ट जिसे हो उसे होके मिलो, नू नहीं बनावटी। दारू पीण तै सपोर्टर ना बनते, वो तो दिल का रोला है। तो बताओ, एक नंबर फेंक दो आप, कितने 10,000 कमेंट हो जाएंगे इसे? करवा देंगे। आप कहो तो फिर, आपके जितने सपोर्टर और फैन हैं ना, एक तो आप वेग सिनेमा ने उन्हें सब्सक्राइब करके कहो। हाँ भाई, ये भाई का चैनल है और ये मेरा छोटा भाई है, तो सारे भाई, तो मेरी हाथ जोड़ के रिक्वेस्ट है, एक तो इस पर कमेंट आ छोटा बिठा दो, एक बार दिखा दो इस भाई ने भी टीजर, ठीक है? और चैनल में सब्सक्राइब कर लो। और यो मेरे इंटरव्यू में कोई भी गलत शब्द लिकड़ गया हो भाई, किसे भाई का दिल पर ठेस लगी हो, मैं हाथ जोड़ के और पैर पकड़ के भाई वो क्षमा याचना करूँ। कोई भाई मेरी बात दिल पर ना ले, क्योंकि मैं तो पहला ही बहुत बदनाम हूँ। इस कैमरा में भी देख के वेग सिनेमा ने सब्सक्राइब करो। भाई, सारे भाइयां ने हाथ जोड़ कर राम राम। मैं आपका अपना अमित सैनी रोहतकिया। तो भाई, ये मेरे छोटे भाई का चैनल है वेग सिनेमा, और यो इंटरव्यू देखे किसा लाग्या, एक बार तो इस पर प्यारे प्यारे कमेंट कर दो और चैनल ने सब्सक्राइब कर लो, सपोर्ट करया करो। ये बहुत मेहनत कर रहे हैं भाई, ये हर आर्टिस्ट के पास जाकर उसका इंटरव्यू लेवे हैं, बहुत घणा बेचारे खर्चा करे हैं, तो इन भाइयां ने सपोर्ट अरे, इतने बहुत ज्यादा हम्बल हो गए। नहीं, सच्चाई है, सच्चाई जब किसे की जब तारीफ करण लाग जाओ ना, कति भाई साहब, पाणी सा बहण लाग जाए। तारीफ तो तारीफ, इसमें सच्चाई सच्चाई रहेगी भाई जी, कोई इसमें कोई वो थोड़ी है। बाकी आजकल कोई किसे तो बात भी ना करता, फोन भी ना करता, आप तो चले जाओ। हम तो अपना उसने फायदा लेकर आए थे। नहीं, के फायदा होना था? कुछ फायदा? कितने करोड़ रुपए कमा लिए, बताओ? अब तो पोल खोल अल्लाह। इतनी पोल मत खोल। मेरा ना भाई, हम खुद भी यूट्यूबर है ना। बाकी सच में आप तै बात करके अच्छे लाग गया। अरे भाई, सिर माथा भाई, कभी भी आओ। वेग सिनेमा ने सब्सक्राइब एक बार। वेग सिनेमा ने सब्सक्राइब कर लो भाई रे, और खैंच दो मीटर ने। कमेंट का मीटर खैंच दो। और कमेंट बिठा दो भाई, दस एक हजार कमेंट कर दो, ये भाई का बहम काट दो, इसके भी हो रहा है। ठीक है जी, राम राम। राम राम भाई, लो भाई, राम राम कर दूंगा अभी सारे भाइयां ने। ठीक है। तो ये थी अमित भाई की पॉडकास्ट का पार्ट 2, जो कि बहुत ज़बरदस्त है यार। और इसके अंदर जो बातें उन्होंने की वो बिल्कुल ट्रू है यार। और इसके अंदर उन्होंने अपनी जो ज़ीरो से उन्होंने मेहनत स्टार्ट की थी, वो सारी चीज़ें उन्होंने बताई कि उनको कहाँ कहाँ और उनको कितनी स्ट्रगल करनी पड़ी, और उन्होंने जब उनको किसी के साथ की ज़रूरत थी तब उनका साथ किसी ने नहीं दिया, और आज उनका एक नाम है तो लोग उनके साथ जुड़ना चाहते हैं। तो यही बात वो कह रहे थे कि कभी अगर आपको ज़रूरत पड़ती है तो आप खुद से स्ट्रगल कर लेना और किसी का साथ ना लेना, क्योंकि सारी ज़िंदगी आप उसी के तानों के नीचे ही रहेंगे। तो ज़बरदस्त बातें उन्होंने बताई और सक्सेस की बातें बताई। टॉप के लेजेंड हैं नुसरत फतेह अली खान साहब, उनके वो कितने बड़े फैन थे, उनकी ये पिक्चर्स वगैरह उन्होंने अपने कमरे में लगाई हुई थी और उनके गाने सुना करते, उनके गज़लें गाने सुना करते थे, उनके कितने फैन थे, उनके बारे में जिक्र किया। फिर मासूम भाई के बारे में जिक्र किया, और जो उन्होंने सिद्धू मूसेवाला जो मेरे फेवरेट है उनके बारे में जिक्र किया। यार ज़बरदस्त बंदा है, और अमित भाई बहुत ग्रेट बंदा है। जहाँ तक मैंने जितने इनके गानों के ऊपर रिएक्शन किया, बहुत बढ़िया गाने बनाते हैं। और बाकी जो पॉडकास्ट देखी उससे भी बहुत ज़्यादा एंजॉय किया। उम्मीद है आपको भी ये पॉडकास्ट अच्छी लगी होगी, तो वीडियो को लाइक कीजिएगा, शेयर कीजिएगा, चैनल को सब्सक्राइब करना ना भूलिएगा। मुझे दें इजाज़त, मिलते हैं एक और नई वीडियो के साथ। तब तक रखिएगा अपना बहुत ज़्यादा ख्याल। अल्लाह हाफिज़।